टाइम ते पगार न मिले पई ऐं असांखे को बोनस न ॾियनि था। एम्प्लॉइज के 4000 मुलाज़िमनि खे बरतरफ़ हिकिड़े नोटिस ज़रिए नथो करे सघे। आहिनि आईएएस जा इन्हनि खे सिंध गवर्नमेंट पाण ज़िमो खणे उन्हनि खे जो कादो। नाज़रीन ख़बर आहे करमपुर मां ताईं पहुचायूं पिया ॿियनि शहरनि जी करमपुर में बि IHS जा मुलाज़िम सिंध हुकूमत जे फ़ैसिले ख़िलाफ़ सरापा एहतिजाज आहिनि। सिंध हुकूमत पारां IHS जे मुलाज़िमनि खे बरतरफ़ करण वारे फ़ैसिले ख़िलाफ़ करमपुर सिहत मरकज़ में IHS मुलाज़िमनि डॉक्टर नज़ीर अहमद बिजराणी, इमरान अली नसीराणी, अवेस अली लाशारी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में मेल तोड़े फीमेल अमले पारां OPD जो बाइकाट करे एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। मुज़ाहिरीन जो चवणो त काफ़ी सालनि खां पंहिंजो कमु ईमानदारी सां सरअंजाम ॾेई रहिया आहियूं ऐं सिंध हुकूमत जे अहिड़े फ़ैसिले असां IHS मुलाज़िमनि खे घणो मायूस ऐं बेइंतहा परेशान कयो आहे। उन्हनि जो वधीक चवणो त जेकॾहिं सिंध हुकूमत पंहिंजे उहिदे ते क़ाइमु रही त IHS जा तालुक़ रखंदड़ हज़ारे मुलाज़िम मेल तोड़े फीमेल बेरोज़गारी सबबि बुख ऐं बदहाली जे वर चढ़ी वेंदा। सिंध हुकूमत जे इन अमल ख़िलाफ़ एहतिजाज कंदड़ IHS जे मुलाज़िमनि जो वधीक छा चवणो अचो त उन्हनि जी ज़बानी ॿुधूं था। छंछर जे ॾींहुं DG ऑफिस मां लेटर निकितो आहे त भई IHS जो टेकिंग ओवर कंदा हिते, पर इहो सम्झ में नथो अचे त उनजी छा कोताहियूं हुयूं, छा ॻाल्हि हुयूं। मां त पाण गवर्नमेंट में सर्विस करे आयो आहियां 30 साल। मां ख़बर आहे NGO जेको कमु करे थी, PPH कमु करे थी, IHS कमु करे थी, तमामु सुठो करे थी। गवर्नमेंट हिते को एम्प्लॉई नथो कमु करण लाइ तयारु न आहे ऐं इहा वाइद आहे जेका हिन जा आहिनि। हाणे असांजे ज़िले कश्मीर में त न आहिनि, हर ज़िले में असांजा IHS जा एम्प्लॉई आहिनि ऐं बाक़ाइदे सही तरीक़े सां कमु कनि था। बाक़ी जेको चवनि था त भई हिननि जी थोरो कोताहियूं आहिनि, कोताहियूं इहे आहिनि जो हिननि जो पंहिंजो चीफ इहो चयो आहे त असांखे बजट जेको रिलीज़ आहे उहा देरि थिए पई, बजट रिलीज़ देरि थिए पई, उनजे करे पघारूं टाइम ते न ॾियनि पिया, उनजे करे मेडिसन देरि अचे पई। अदरवाइज़ ॿियो को इशू कोन्हे। मुतालबो तव्हांजो मुतालबो इहो आहे त हिननि जेके बि आहिनि IHS खे बहाल कयो वञे। जेकॾहिं IHS खे बहाल नथो करे त जेके हे मुलाज़िम आहिनि IHS जा इन्हनि खे सिंध गवर्नमेंट पाण ज़िमो खणे उन्हनि खे जो कादो रखाए ज़िम कयो वञे। असांजे एहतिजाज जो इहो ई मक़सदु आहे त 111 हेल्थ सेंटर आहिनि पूरे सिंध में, जंहिंमें 4000 एम्प्लॉइज़ कमु करनि पिया। असां इहो ई DG साहब खां पुछणु चाहियूं था त 111 एम्प्लॉइज़ जे 4000 मुलाज़िमनि खे बरतरफ़ हिकिड़े नोटिस ज़रिए नथो करे सघिजे। तव्हां इहो ॾिसो त RH लेवल ते जेको कमु हिननि 5 सालनि में थियो आहे, पहिरियां 5 साल बि तव्हां उहो रिकॉर्ड चेक करे सघो था। असांजी इहा ई अपील आहे बिलावल साहब खां, CM सिंध साहब खां, हेल्थ मिनिस्टर साहिबा खां ऐं असांजो इलाइक़े जो मिनिस्टर आहे मीर शबीर अली ख़ान बिजाणी साहब, असां उनखे गुज़ारिश कयूं था त तव्हां पंहिंजे हल्के जा जेके बि RHCs आहिनि उन्हनि जा विज़िट कयो। तव्हां 5 साल पहिरियां हॉस्पिटल जी हालत ॾिसो, रिकॉर्ड ॾिसो ऐं 5 साल हाणे वारो रिकॉर्ड ॾिसो। असांजी इहा ई अपील आहे सिंध गवर्नमेंट खां ऐं असां स्पेशली मीर शबीर अली ख़ान खे दरख़्वास्त कंदासीं त ख़ुदा रा असांखे बेरोज़गार थियण खां बचाए वञे। हीअ RHC 3 ज़िलनि जे खे कवर करे थी। असां वटि ARV जी वैक्सीन मिले थी, नांग जी वैक्सीन मिले थी ऐं असां वटि 30 खां 40 डिलीवरीज़ थियनि थियूं सॼे महीने में। त असां इहो ई चवंदासीं त असांजे रोज़गार बि हले ऐं अवाम खे सहूलियत बि मिले। असांखे गवर्नमेंट में ज़म कयो वञे या असांखे कॉन्ट्रैक्ट ॾिनो वञे। असांजी इहा ई अपील आहे सिंध गवर्नमेंट खां ऐं स्पेशली असां मीर साहब खे दरख़्वास्त कंदासीं त असांजो मसइलो हल कयो वञे ऐं असांखे हिन परेशानी मां कढियो वञे। इहो आहे त असां गुज़िरियल 5 सालनि खां कमु करे रहिया आहियूं, 17 खां वठी टाइम ताईं। पहिरियां जो रिकॉर्ड ॾिसण महिल गवर्नमेंट में त छा हुयो, छा आहे, छा डिलीवरीज़ हुयूं, छा हुननि जो रिकॉर्ड आहे, NC1 जा केसिस आहिनि, केतिरी कॉम्प्लिकेशन मायूं हूंदी वेचारियूं ईअं हली वेंदियूं, कंहिंखे कंहिं शइ जी सहूलियत न मिलंदी। ऐं हिन वक़्तु हाणे तव्हां ॾिसी सघो था त छा हुननि जो मतिलबु असां फैसिलिटीज़ असां वटि आहिनि, असां उन्हनि खे छा सहूलियत फ़राहम कयूं था ऐं असांजी एतिरी जिदोजहद, असांजी एतिरी महिनत जे बावजूद बि असांखे कंहिं शइ जी माना कोई बि असांखे सहकार न थियो आहे। जीअं असांजो 5 सालनि खां वठी असांखे कोई टाइम ते पघार न मिलंदी हुई, 25,000 56,000 असां हिन टाइम ते पोइ बि असां गुज़ारो कयूं पिया, पोइ बि असां कमु कयूं पिया, टाइम ते पघार न मिले पई ऐं असांखे को बोनस न ॾियनि पिया ऐं मुहर्रम में ड्यूटी, इमरजेंसी में ड्यूटी, ईद ते ड्यूटी, पोइ बि असां मना न कईसीं, असां कयोसीं। उनजे बावजूद बि पोइ बि असांखे कंहिं शइ जो सहकार न थियो आहे। हाणे आहे त तव्हां जेको आहे IHS सां कॉन्टेक्ट खसनि त बाबा तव्हां हलिया वञो, असां हलिया वञी ज़ाहिर तव्हां ॿिया बि त माण्हू रखंदव न। असांजो ऑलरेडी कमु कयूं था 5 सालनि खां, त असां केॾा वेंदासीं?
भले कुछ भी 3 महीननि जो 6 महीननि जो गवर्नमेंट पाण ने कयो थी, असां गवर्नमेंट में एग्ज़ाम कयो वञे। IHS के मुलाज़िमनि खे